अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। डेमन ऐं पाणी वारे मामले ते दरिया जे दलीलनि बाबति ॿधल नामियारे लेखक ऐं कोपरस सगवान नवाज़ खान ज़ौर जो लेख अवांजे समातनि जी नज़र करियूं था, जंहिंजो उनवान आहे डेम, गिरोही मुफ़ाद ऐं ख़ौफ़ जो हथियार। हुकुमरानी जे फ़न ते पंडित कोतलिया चाणक्य खां वठी निकोलो मेकावली ऐं दौरे हाज़िर जे मुदबरनि ताईं घणो कुझु लिखियो वियो आहे। उन्हनि तदबीर जे साहिबनि वक़्त जे हुकुमरान खे संदन इक़्तिदार खे डेघाड़ो ॾियण लाइ जेके सलाहूं मशवरा ऐं तदबीरियूं पिए ॿुधायूं आहिनि, तिन में केतिरियूं ई हरफ़तूं, हरबा, अटकलूं ऐं हथियार शामिल आहिनि। हुकुमरान साज़िशनि ऐं हरफ़तनि खां पिणु हथियार जो कमु वठंदा आहिनि। उन्हनि जी कोशिशि हूंदी आहे त नुंहं सां छिॼे त तलवार न हणिजे। हू पंहिंजे मुफ़ाद में हर रस्तो इख़्तियार करण लाइ तयारु हूंदा आहिनि, पर तलवार आख़िरी रस्तो आहे। उन करे पहिरियां रिझाए राम करण जी कोशिशि कंदा आहिनि। मिठा ॿोल ॿोलींदा, रिहींदा, रेबींदा, मथे ते हथ घुमाए कमु कढंदा। अञा बि ॻाल्हि न जुड़ी त ॿोल बचन आछींदा, वाइदा वचन कंदा, ज़मानतूं ॾींदा, पक पकाणियूं, कसमा कसमियूं, सूंहं साखियूं, कोल करार, किन साखवंदनि खे विच में आण, किताबतूं ऐं लिखतूं करे ॾियण। मामरा पोइ बि जे नथा ठहनि त पोइ साज़िशूं कबियूं, तोड़ फोड़ कबी, माण्हुनि जे विच में ग़लतफ़हमियूं पखेड़बियूं, अफ़वाह उॾंदा, बदगुमाननि जा लश्कर हर तरफ़ डोड़ाइबा, हर रुख़ में हरफ़ताणा हरबा हूंदा। अञा बि ॻाल्हि ॻरी हूंदी त पोइ दड़कनि दुहमाननि जो मरहलो शुरू थींदो। दॿड़ दऊस खां कमु वठिबो, डिॼारबो, धमकियूं ॾिबियूं, माण्हुनि में ख़ौफ़ हिरास पखेड़े संदन हौसलनि खे पस्त करण जी कोशिशि कबी। आख़िरी मरहलो जबर जो हूंदो ऐं तशदुद जी तलवार उभी थींदी। बंदूक संजबी, ताक़त जो सोचण जो अंदाज़ ई मॻी सां भरियल गैर फितरी ऐं गैर मंतकी हूंदो आहे। ताक़त सम्झंदी आहे त उहा बंदूक वसीले हर शइ ते क़ाबिज़ ऐं फ़ातिह थी सघे थी, पर ईअं न हूंदो आहे। तारीख़ 12/1900 जी नफ़ी कई आहे। आख़िरी फ़ैसिलो बंदूक न, पर आवाम जो हौसलो, सच, ज़मीर ऐं तारीख़ साज़ क़ुवतूं कंदियूं आहिनि। डप, ख़ौफ़ या भउ हिकिड़ी ॿमुही बला आहे। उनजो हिकिड़ो मुंहुं पंहिंजी रियासत, हुकूमत या बालादस्त क़ुवतनि जो ख़ौफ़ आहे। हुकुमरान क़ुवतूं पंहिंजनि ई माण्हुनि ऐं अवाम खे पंहिंजे हथियारबंद क़ुवत ऐं क़ानूननि खां डिॼारे पुठ ते धिकींदियूं आहिनि ऐं पंहिंजे गिरोही मुफ़ादनि वारनि तकरारी रिथाउनि खे अॻिते वधाईंदियूं आहिनि। उहा ख़ौफ़ जी दाख़िली या अंदरूनी शक्ल आहे। ख़ौफ़ जी ॿी शक्ल बैरूनी या ॿाहिरीं थींदी आहे, जंहिं मूजिबि कंहिं ॿाहिरें दुश्मन या ख़तरे खां माण्हुनि खे ख़ौफ़ ॾियारियो वेंदो आहे। उहो दुश्मन या ख़तरो किन हालतुनि में हक़ीक़ी बि थी सघे थो, पर इलाही सारियुनि सूरतनि में फ़र्ज़ी दुश्मन पैदा कया वेंदा आहिनि या बेजा मनगढ़त ऐं हथरादो ख़तरा घड़िया वेंदा आहिनि। डपु, ख़ौफ़ या भउ हिकिड़ो बिन्ही नाकारी अमल आहे। डपु अहिड़ी भयानक शइ आहे जो माण्हू जा हथ पेर ऐं हवास मफ़लूज करे छॾे। चङो ख़ासो माण्हू बि जे हेकर डप जे वर चढ़ी वञे त उन घड़ी में को बि काराइतो फ़ैसिलो करे न सघंदो। अलबत डप जो ॿियो पासो हीउ बि आहे त उन जे करे माण्हू बचाव जूं तदबीरूं घड़े थो ऐं ओट वठी दुश्मन ते वार करे थो। इंसान जे लखें वरहनि जे इर्तिक़ाई सफ़र में रुॻो जुरतनि ऐं हौसलनि जो किरदारु ई न रहियो आहे, पर ख़ौफ़ बि इंसानी नसल जे बचाव ऐं बका में पंहिंजो कुझु किरदारु अदा कयो आहे। उनजो मतिलबु त हिकिड़ो नाकारी अमल बि कंहिं मख़सूस सूरतहाल में हाकारी या फ़ाइदेमंद किरदारु अदा करे सघंदो आहे ऐं मुस्बत ऐं बहितर या मन घड़िया नतीजा ॾेई सघंदो आहे। उन पासे खां रियासतूं, हुकूमतूं या बालादस्त क़ुवतूं ख़ौफ़ खे पंहिंजे फ़ाइदे में इस्तेमालु करण जूं कोशिशूं कंदियूं आहिनि। हाकारी, जंगी माहिर ऐं फ़्रांसी अॻवान नेपोलियन बोनापार्ट चयो, जॾहिं बि को बादशाह ॾिसंदो आहे त संदसि माण्हू हुन जे पंहिंजे ख़िलाफ़ बग़ावत करे रहिया आहिनि, तॾहिं हूअ ॿिए मुल्क सां विढ़णु शुरू कंदो आहे। वेड़ जी शक्ल कहिड़ी बि थी सघे थी, पर हर वेड़े में डप जो को न को अंसर ज़रूरु लिकियलु हूंदो आहे। कॾहिं पंहिंजे अवाम या क़ौम जी बग़ावत जो डपु पिणु हुकुमराननि खे जंगी सूरतहाल पैदा करण ॾांहुं वठी वेंदो आहे। उन सां न सिर्फ़ु मुमकिना बग़ावतनि में मठार अचे थी, पर हुकुमराननि खां शाकी अवाम ॿाहिरें ख़तरे जे दॿाउ हेठि पंहिंजे बादशाह जे चौगिर्द गॾु थी वेंदो आहे।
अहिड़े नमूने हुकुमरान हथरादू ख़तरा ऐं डपु पैदा कंदा, पाण खे पंहिंजे रइयत जो मुहाफ़िज़ ॼाणाईंदा, पंहिंजा मतलबु गिरोही मुफ़ाद ऐं मक़सद माणण जी कोशिशि कंदा रहंदा आहिनि। एडोल्फ हिटलर जर्मन अवाम में ॿियनि यूरोपी ताक़तनि जो ख़ौफ़ पैदा करे खेसि पंहिंजी मुठ में क़ाबू कयो। बेंतो मुसोलिनी बे अहिड़ा डप डाव ॾेई इटली खे फाशिज़म जे वर चाढ़े छॾियो। ॿी महाभारी लड़ाई खां पोइ सर्द जंग आलमी ताक़तनि जे पैदा कयल ख़ौफ़ जो नतीजो हुई ऐं उन ख़ौफ़ जे दॿाउ में ओभर यूरोप, सोवियत यूनियन ऐं ओलह यूरोप अमेरिका जे पुछ में लटकियल रहिया। जॾहिं ओभर यूरोप जे मुल्कनि जी अवाम उन ख़ौफ़ जे क़ैद खाने मां ॿाहिरि निकिरी आई त उते इनक़लाब बर्पा थी विया। डपु हिकु क़ैद आहे, हिकु रुकावट आहे। डपु हिकु इंसान खे इंसानी दर्जे तां ऐं हिकु क़ौम खे सियासी इरादे जे दर्जे तां हेठि किराए, अतात, बानप, ग़ुलामी ऐं महकूमी ॾांहुं धिके थो। इंसानी दर्जे तां धिकियल माण्हू ऐं सियासी इरादे खां महरूम थियल क़ौम को आला ऐं वॾो किरदारु अदा करे नथा सघनि। उन करे बेटकियती, आमृती ऐं फाशी कुवतूं समाज में वॾे पैमाने ते ख़ौफ़ ऐं हिरास पखेड़ींदियूं आहिनि। हीउ ख़ितो पिणु वॾे वक़्त खां वठी अहिड़े क़िस्म जी सूरतहाल में फाथो रहियो आहे। मशरिक़ वस्ता खां ॾखण ओभर एशिया ताईं हिकिड़ी गैर यकीनी सूरतहाल रिण जे तपंदड़ वारी वांगुरु पखिड़ियल आहे, जंहिंखे हुकुमरान ऐं मुस्तक़िल मुफ़ाद टोला हरू भरू हवा ॾींदा रहनि था। पर हिते हिकिड़ी ॿी पिणु ख़ासि सूरतहाल आहे, जेका कैलाश पर्बत, कश्मीर, पंजाब ऐं काबिल खां केटी बंदर ताईं पखिड़ियल आहे, जंहिंमें हिकु वॾी नदी आहे जंहिंजा कई नंढा वॾा भरतू वहिकरा आहिनि। हीउ हिकु ख़ासि लकाउ आहे जंहिंसां माहौलियात, हयातियाती गुनागुनी, जीवत चकर, फितरत, आबी हयात, झंगली जीवत, पखी पखण ऐं किरोड़ा माण्हुनि जूं ज़िंदगियूं लाॻापियल आहिनि। हीअ सिंधु नदी जो फितरती मज़हर आहे। ऐं खाबीदुर जे मुफ़करनि ऐं दानश्वरनि ते उहा तनक़ीद कंदो रहियो आहियां त उहे तारीख़ जे समूरे अमल खे गैर ज़रूरी हद ताईं पैदावारी सिटाणे ऐं मुआशी मुफ़ादनि सां ॻंढे था छॾनि। जॾहिं त ज़िंदगी तमामु वसी आहे ऐं उन जा अनेक अणखुट ज़ाविया ऐं कई बेहद कुशादियूं कुंडूं आहिनि। ख़ुदि समाजी गुनागुनियत ई कहकशां जहिड़ी वसत रखंदड़ आहे ऐं हर माण्हू, हर जीव, हर साह वारो, हर निरालो जहान आहे। एहसासनि, जज़्बनि, जबलतनि, मोहबतनि, सिक, प्रीत, ख़ुलूस, बेग़र्ज़ियनि, सचाइनि, दोस्तियुनि, मिज़ाजनि ऐं क़दरनि जा किरोड़े अरबे खरबे सुट आहिनि, जिन जो सुलझाव मार्क्सिज़म जे दायरनि खां घणो परां आहे ऐं उहे मईशत, मादियत ऐं जदलियात जे वरनि वकड़नि वारी दुनिया खां मावरा आहिनि। सो मुंहिंजनि ख़्यालनि ऐं वीचारनि जो वज़न पंहिंजी जॻह ते, पर जदीद बेटकियत पंहिंजनि मुआशी मुफ़ादनि जी हासिलात लाइ ॿी हर शइ क़दर ऐं इख़लाक़ियात खे मात ॾेई वई आहे। पथर खां वठी पाणी ताईं उहा हर शइ जी क़ीमत कथे थी। हर साल अरबों रुपयों का पानी समंदर में ज़ाया हो रहा है। हमारी आने वाली नस्लें पानी की एक एक बूंद को तरसेंगी। पाणी जी क़ीमत कथण सां गॾु उहो डपु पिणु अॻियां आंदो वियो त जेकॾहिं अरबें रुपयनि जे उन क़ीमती पाणी खे समुंड में ज़ाया थियण खां न बचाए वियो त असांजा ईंदड़ नस्ल पाणी जे फुड़े सिकी उञ मरी नेस्तो नाबूद थी वेंदा। उन करे सिंधु तोड़े उन जे भरतू नदियुनि ते डैम ठाहिणु लाज़मी आहिनि। घोड़ाड़े मरी वेंदासीं। पीअण लाइ पाणी बुक न मिलंदोसीं। तड़पी खुरड़ियूं हणी पूरा थी वेंदासीं। पाणी सभु समुंड में हलियो वेंदो। पाण वटि पाणी लप बि कान हूंदी। उन भड़भांगी खां बचण जो रस्तो हिकिड़ो ई आहे त डैम ठाहिजनि। डैम ठहंदा त हर शइ रियान ख़्यान थी वेंदी ऐं पोइ दरियानि में पाणी बदिरां खीर वहंदो। ॿी सूरत में पाणी सभु समुंड खणी वेंदो। हर पासे सुञे रुञ हूंदी ऐं पाण उञ विघे बेमौत मरी वेंदासीं। उन करे सिंधु जे इंच ते डैम ठाहिणु खपनि। दुनिया में सभ खां वॾो डपु मौत जो हूंदो आहे। ॿुॾी मरिजे या सुकी मरिजे, मौत आहे। को बि माण्हू उन में मरणु नथो चाहे। उन करे पंजाबी हुकुमराननि उन डपु, ख़ौफ़ ऐं हिरास खां कमु वठण जी कोशिशि कई आहे। कॾहिं सुकण जो डपु, कॾहिं ॿुॾण जो डपु। माण्हू डिॼंदा त मुतफ़िक़ थींदा। रुॻो हम आहंगी माण्हू खे हिक ॿिए सां मुतफ़िक़ नथी करे। डपु बि उन में पंहिंजो किरदारु अदा करे थो। हिकु त अॻे ई हिन मुल्क मथां अण ऐलानियल वन यूनिट मढ़ियल आहे। मथां वरी चइनि ॾींहंनि वारी जंगी
चुटके हितां वारी इस्टेब्लिशमेंट खे खुली खेॾण लाइ नओं मैदान मुहैया करे ॾिनो आहे। नतीजे तौरु सभु धुरियूं पंजाब जे मुफ़ादनि जी पूराई लाइ पूरे ज़ोर शोर सां सरगर्म थी वियूं आहिनि। पंजाब जे मुफ़ादनि जो सभ खां वॾो पासो सिंधु नदी ते दाइमी कब्ज़ो करणु आहे, जंहिं लाइ किनारनि बैराजनि ऐं डेमनि जूं नित नयूं रिथाऊं हुकुमरान जी गोदड़ी मां ॿाहिरि निकिरी रहियूं आहिनि। हूअं त हर हुकुमरान जी गोदड़ी में मौजूदु डबियनि में डेमनि जा नाग आहिनि ई आहिनि, पर मौजूदा हुकुमरान हिन ॾस में सभिनी खां अॻिते आहिनि। हिननि खे वरी हिकिड़ो नओं बहानो हथु चढ़ी वियो आहे, जंहिंखे उहे नए ख़ौफ़ तौरु अॻिते वधाए रहिया आहिनि। इंडिया पारां सिंध तास मुआदे जी हिकु तरफ़ी मुअतली हाणे रड़ पई पवे त हिंदुस्तान दरियाउनि जो पाणी रोके छॾींदो, उन करे नवां डेम ठाहिणु ज़रूरी आहिनि। हाणे सुवालु आहे त छा हिंदुस्तान सिंधु जहलम या चनाब समेत उन्हनि सभिनी दरियाउनि जो पाणी रोके सघे थो जेके सिंधु जे दरियाई सरिश्ते सां लाॻापियल आहिनि? सिधो जवाबु आहे त उहो मुमकिन ई कोन्हे। न इंडिया वटि एतिरो पाणी गॾु करण जा ज़रिया आहिनि, न मथे पासे जी ज़मीनी बीहक उन ॾस में इंडिया जी घणी मददगार थी सघे थी, ऐं नई दरियाउनि बाबति बैन अक़वामी क़ाइदा क़ानून उसूल इख़लाक़ियात ऐं आलमी मुआदनि जा मिसाल इंडिया खे अहिड़ी इजाज़त ॾेई सघनि था। हिकु अहम ॻाल्हि हीअ बि आहे त इंडिया मथिएं भर आहे। पाण वारनि पंजाबी भाइरनि जा जुड़ंदड़ डेम हेठिएं भर हूंदा। जे मथां खां ई पाणी न ईंदो त हेठिएं पासे मौजूदु डेम किथां भरबा? असल में अजाया ख़ौफ़ पैदा करे सिंधियुनि खे डेॼारे पंजाबी सिंधु दरियाउनि जे मुआवन नदियुनि ते डेम ठाहिणु चाहिनि था त जीअं पाणी जे समूरनि वहिकरनि खे पंहिंजे कब्ज़े ऐं इख़्तियार हेठि रखी सघनि। दिया मीर भाषा डेम, महमद डेम, सवान डेम, मुड राजा डेम, चन्यूट डेम, शाह जीवन डेम, हासिलपुर बैराज, बहावलपुर नगर बैराज ऐं कालाबाग डेम समेत डेमनि जूं नयूं पुराणियूं समूरियूं रिथाऊं दरियाउनि ते पंजाब जे दाइमी कब्ज़े वारी ख़तरनाक तरीन साज़िश जो भयानक हिसो आहिनि। हीअ तमामु वॾी ऐं निहायत ख़तरनाक मनसूबेबंदी आहे, जंहिं लाइ रोज़ नवां बहाना, मफ़रूज़ा, वहम, विसविसा, कूड़ बदूड़, ख़ौफ़, ख़तरा ऐं डप डाव घड़िया वञनि था। दरियाउनि जे पाणी ते इंडिया जे कब्ज़े वारा बछायल डप पिणु अहिड़ा ई बेसाहा जीजू बलाड़ा आहिनि। हक़ीक़तूं उन प्रोपेगेंडाई ॻाल्हियुनि खां घणो दूरि आहिनि। उन करे दरिया हिकर पंजाब जे कब्ज़े खां बचे, बाक़ी आईंदे बि मालिक साईं पाणे भलाई कंदो। बर्फ़ जो कमु बराबरि गरणु आहे, पर ग्लेशियर कंहिं कारखाने में ठही ईंदड़ बर्फ़ जी कानादी न आहिनि जो ईअं ई ॻरी वञनि। ग्लेशियर फितर जो मुसलसिल अमल आहिनि, उहे चंद सालनि में ख़तमु थियण न पिया वञनि। ॿियो त सिंधु नदीअ जो ग्लेशियरनि ते सिर्फ़ु 40% सिधो दारोमदार आहे। जेकॾहिं चीन, इंडिया, अफ़गानिस्तान ऐं पाकिस्तान हुन जे मुख़्तलिफ़ मागनि खां ईंदड़ वहिकरण सां जारी खौंस ख़तमु कनि त सिंधु रहंदी दुनिया तोड़ी वहंदी रहंदी। हीअ असीं अवां जे समातनि जी नज़र करे रहिया हुआसीं। नामियारे लेखक ऐं क़ौमप्रस्त अॻवान नवाज़ खान ज़ौर जो लिखियल ख़ूबसूरत लेख। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन